हाथ मिलावे राम। अरे ज्ञान री धाजां ताड़े, दे अपणा उपदेश नरक हूँ बायर काढ़े। अब तो थारा ही दुख भूलगी म्हारी नी, अब तो थारा भूलगी म्हारी नी, राम रतन धन पाय रे, राम रतन धन पाय। पुरख सब देई खेले आंगणे म्हारी नी, पुरख सब देई खेले आंगणे म्हारी नी, खेल रयो दिन रात रे, खेल रयो दिन रात। गूंगे मन सपनो भयो म्हारी नी, गूंगे मन भयो म्हारी नी, समझ समझ मोटराय रे, समझ समझ मोटराय। म्हारी है नी, अब तो तारा भूलगी म्हारी है नी, राम रतन धन पाय रे, राम रतन धन पाय। बोलिए सतगुरु भगवान की, जगदम्बे मात की, भोमिया जी महाराज की। क्या बात है, बाळ दियो कठे रो कठे ही होगा। अरे होगा। बाकी संत महात्मा कह्यो, करण आळो देणो है। पहली बाणिया आप लोगों के मूंछां लंबी राखता, इतनी इतनी मूंछां लंबी राखता, बाकी रात रो समय ही और बारी रे मोंकर मुंडो बारे निकालियो नी। बिण टेम कोई म्हारे जेड़ो लुच्चो ऊभो जो मूंछ पकड़ ली। पकड़ी जणे पूछ्यो, रे भाई, म्हारी मूंछ क्यां पकड़ी? के हेठो, मने 50,000 रुपया री जरूरत है ईरे वास्ते। हेठो मन में विचार करियो, अब इने नोरो करो तो चोर है, लुच्चो, छोड़े भी कोनी। हाँ, कह्यो गमली री माँ के हाँ, हाँ, काई मां 50,000 रुपया दिलाई। हेठो रुपयो रात में काई करे? के धन ठा ई कोनी। क्यों काई 50,000 रो फायदो हो गयो। 50,000 फायदो हो गयो। कियां हो गयो फायदो? फायदो यूं हो गयो, मूंछ ही झाली तो पर 50 लारो छूट दी। और जे नाक झेल दी तो रुपया मतलब 1 लाख देणा पड़े। और मन में चोर विचार करियो रे, हागी जगह ऊभो 50,000 घाटो हाथो करियो नी, पण कोशिश करो। वे मूंछ ने छोड़ और वे नाक ने झपटी घाल वे हेठ जी मो हेर और करण आळो दे दियो। तो ज्यों ही आपां ने एक परमात्मा रो नाम रो करण आळो देणो हुकम, नी तो जम हीदा ही मो आवेला और मूंछ पाई पकड़ेला, बस हगळो ही और हाँ, दोरापणो हो जावेला घणो। ईरे वास्ते परमात्मा ने भूलणो कोनी। भूला भूंडी होसी माधवो द्याई बिखर। अरे संत बिखर। सगराम, तू राम ने भूलो कीकर? कवल करिया माता रे गरवास में ऊंधो लटक्योड़ो बिण टेम तो। हे परमात्मा, मने बारे निकाल, मैं एक पल ही आपने भूलूं कोनी। और बारे निकलता ही दोनों ही अंगूठा बताए, वाह, वाह, अब थारे मन की लेणो देणो भी कोनी। हाँ, करूं जको हूँ करूं, है जको ही म्हारो है। धन, दौलत, परिवार सब म्हारो है। अरे विचार करियो कोनी शरीर आपां रो है या कोनी। शरीर नहीं है तो हुकम है भी वस्तु आपां री कोनी। ये तो सब दिखण वाली चीज है, वो एक दिन नाश होने वाली है। बोलिए सतगुरु भगवान की जय हो। अरे अबे सारा कबीर जी महाराज के भाई संसार जके म्हारे गुरु महाराज री एड़ी कृपा हुई तो कोई दुख होता जके म्हारे हगळा हुई निवृत्ति होगी। अब सारा दुख भूल गई म्हारी हेली, राम रतन धन पाय। पुरुष भेदे ही खेले आंगणे म्हारी हेली रो खेल रह्यो दिन रात। आपे धू दिया बाकी हुए भी कोनी। गूंगे मन सपनो भयो, समझ समझ मुसरा। हाँ, समझ घणो ही हंसो आवे, लेकिन कह को सकन, क्योंकि वो बोली दी कोनी। तो जैसे संत महात्मा कहवे भाई, परमात्मा रो स्वरूप है देखो, तो कह ही को सको नी, कहो तो समझ में क्यों आवे नी। क्या कहूं के है ही कोनी कहीं। आ तो कहणे री बात तो कोनी, आ तो जके वटे पूगा नी वो नी, ई चीज रो प्रयाण है। अब सारा दुख भूल गई म्हारी हेली, राम रतन धन पाय। और सखी पीळी भई तू क्यों भई लाल, ओ थारे और ईरे अंतर के। हे दयालु, मैं एक अविनाशी, कदी नाश नहीं हो, बीरो थोड़ो मैं शरणो और विश्वास करियो, ईरे वास्ते ही अंतर है, बाकी मैं मेरी में कोई फर्क नहीं कोनी। हाँ। और सखी पीळी भई तू क्यों भई लाल, अरे अविनाशी री सहज में मैं पौढ़त हो गई न्याल। अरे अब सारा दुख भूल गई म्हारी हेली, राम रतन धन पाय। राम जी ऊपर कोई धन है कोनी, खर्चियो नहीं खूटे और चोर नहीं लूटे। अरे अब की बेला में आवे काम माई म्हारे, निर्धन रो धन है राम। हाँ, जको अबला बोले और जको गरीब हूँ गरीब, वीरी सहाय और कोई करणी भी कोनी, परमात्मा और गुरु महाराज वाला। तो अविनाशी री सेज रा कोनी केड़ा एनाण, कोई लंबाई चौड़ाई रंग रूप के काई कोनी, कहणे होणे है ही कोनी। जको परसिया, जको वांरे विश्वास करियो, वांने वांरा दर्शन भी हो गया, लेकिन बाकी कहणे होणे री बात को। अरे ढोंग जी, वे कने थाली बड़ी तो उठे चार पोर दिन चढ़्यो। अरे भगवान तो आज 4 बजे। म्हारे सब पहली रो करियोड़ो है, पहली री माला फेरी हुई है। बाकी कदी ढाणी कदी गांव में आयोड़ा कोनी। जद लुगाइयों आवती के हालो कनी गांव रे मों कथा है जो गांव पे कथा हुणाओ। यूं करतो करतो बड़ी री एक दिन लास्ट कहो, पर बड़ी आज तो हालो। देख रोजीना ही कहे, चलो आज हालो। आया दिन आगे पंडित जी विराजमान हा और चालू करने में भाई हमें आज या बस भाई चालू करूं कथा। अब अठीने हगले ही लोगों आए, महाराज पगे लागूं, कोई के गुरुजी नमस्कार करूं, बाकी बड़ी रे छोरा रे कात के गुद्दी मदूर का खुरियो पाड़ूं, एणु अलौकिक कहेड़ो कोनी। हाँ। कहो महाराज, थारो खुरियो पाड़ूं, यो हाथ जोड़ कहो, जण कहो कि महाराज पाछो कहो भाई, एड़े जियो ने नरक में ही ठौड़ नहीं हो। क्योंकि हाँ, पंडित जी खुरियो पाड़नो कहो, तकलीफ होगी। पीड़ तो हुई। हाँ, तकलीफ हुई जण आ बात कही, जण कहो, पाछो बड़ी काई कहो, बड़ी कहो, महाराज, एड़ा म्हारा कठे भाग है, जो म्हाने नरक मिले। म्हाने तो कोई स्वर्गीय छोटो मिल सके, बाकी नरक तो थे जके भजन करो नहीं, जको नहीं। बड़ी देखियो, ये नरक ऊपर तो कोई है ही कोनी। तो ज्यों बात है देखो, जकरे हमारे को अज्ञान में है नहीं, जकर वो परमात्मा रो और बाकी घणो ज्ञान कम ही हुए, कहोड़ी घणी ये लागे कोनी। पतिव्रता पीवर बसे हृदय पति रो ध्यान, केवटणी लाजां मरूं ऐसो है आत्म ज्ञान। हाँ, आत्मा री बात है, धणी लुगाई री वा कोई ने कह सके कोनी। ज्यों ही संत महात्मा कहवे कि आ बात कहने री कोनी, आ तो सिर्फ परसी री है। हाँ, हाँ। हाँ, ये तो है, मोलाणी आला तो हगला ही बस शांति है। अब सारा दुख भूल गई म्हारी हेली, राम रतन धन पाय। सुहागण मिल गई पीव से, तन मन करियो पेश। कहवे कबीरसा धर्मीदास ने पहुंचा दीवाने देश। अरे अब सारा दुख भूल गई म्हारी हेली, राम रतन धन पाय। एड़ी कबीर जी महाराज फुरमायो हुकम और भूल चूक हुए तो भी माफ करिया। इन वास्ते दो भजन मैं आप हुणा दिया और बड़े के यूं बोला हो। एक बड़े करो। भाई, कहो के छोरी थारे फेरा होणिया है के मने तो हात इला परणाई, मैं तो ना कही कोनी। हमें म्हारे एक रुपया पाठा उपड़े। जो आप कहो तो हूँ तो बड़े बोल दे हूँ कोई ना।